झर्रा झर्रा। वाह। डंडा ल धरे टूरा हा। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आज मैं हा मइके आ हूँ, आप मन ला पता हवय ना, है ना? तो मइके आ हूँ तो फिर मैं हा सोचत रहें कि हमर फूलमां के जो गाँव हवय, ओहा पासे म पड़थे करके, मतलब यहाँ से कुछ ही दूरी में है ओकर गाँव हा। तो हमन यहाँ, तो हमन ला लगत रहिसे खेत घूमे के शौक लगत रहिसे, काबर कि हमर फैमिली में ऐसे खेत वेत काकरो घर नहीं है। तो पति देव हमन मिलके डिसाइड करे हन कि हमन चले जाबो खेत घूमे के लिए। अउ काबर कि ए साइड में नहीं मिले कोनो खेत वेत, नहीं है कोई फैमिली में नहीं है खेत वेत ह, तो सोचे हन कि खेत घूम लेबो हमन ह। अउ थोड़ा बहुत अभी तिवरा विवरा के भी सीजन है, बोइर के भी सीजन है, तो ओहू खा के आ जाबो। अउ खेत के जो मज़ा है ना घूमे में, शहर वाले मन ला तो अउ बहुत ही ज़्यादा मज़ा आथे। सही बोले ना संगवारी हो, ऐसे तो जेमन गाँव में हूँ ओमन तो जानतेच हो कितना मज़ा आथे खेत वेत में घूमे उमे में। तो वही ला हमन सोचत हन कि हाँ जाबो हमन ह अपन फूल पापा के यहाँ वहाँ घूमे के लिए करके। तो फिर मैं जाहूँ अउ पति देव जाही अउ मोर भाई जाही। तो फिर तीनों झन जाबो। अउ मम्मी पापा ह तो नहीं जाथे, काबर कि पापा ह कुछ काम से ओहा बाहर जाथे, तेकर कारण पापा ह मैं नहीं जाऊँ करके बोलत रहिसे। तो फिर तीनों झन बस जाबो हमन। तो चलो फिर अपन हमर वीडियो में कंटिन्यू बने रहो, मिलथन। तो संगवारी हो, हम गाँव जाए बर निकल चुके हैं। अब ये हरे हमारे गाँव के रास्ता, जहाँ पे हमन जाने वाला है। तो देखो गाँव के नज़ारा मन ला कितना सुंदर लगत हे, मस्त सब साइड पेड़ पौधा है और घर मन हे, वो भी कुछ पक्के भी है, कुछ कच्चे भी है, दोनों हवय। आजकल काबर कि कच्ची पक्की दोनों चलत रहथे, है ना। तो ये देखो कितना मस्त है, पूरा रास्ता भर पेड़ पौधा है। और ये पति देव ब्रेकर लगा दी दादा। ये हरे नदी पर एक साइड में पूरा पेड़ वेड़ मन पता नहीं लग गए कैसे जल में। और ये हरे नदी हरे, कौन सा नदी है जी? खारून नदी हरे शायद, हाँ, है ना। तो देख लो नदी ला भी अब एक तरफ सुखा गए ना, सूख गए, सूख गए, पूरा पानी यहाँ पे सूख गया हवा देखो। तो संगवारी हो, अब हमन अपन फूलमां के यहाँ पहुँच चुके हैं। तो ये हरे हमर फूलमां के घर, मतलब कि ये दुकान हरे, अंदर कोती घर हेवे। तो अभी फूलमां ह फिलहाल नहीं है, अभी गाँव में रोजगार गारंटी चलत है ना, वैसे कुछ में शायद गए हे फूलमां ह। और ये तरफ हमर पति भी पहुँच चुके हैं यहाँ पे। कैसे लागत जी गाँव घूम के? काबर कि एकर तो गाँव ही नहीं है। एकदम मजा आथे, एकदम का बोलथे। अभी घूमे त कहाँ ना मन गाँव, अभी घूमबो ना जाके। धूल डस्टा में पूरा सना के आहन अभी, तो एकदम मस्त फील होवथे। और तोला छोरा? मैं भी जा घूमहूँ खेत ला, त मोला बढ़िया लगही। हाँ, हाँ। तिवरा इवरा खाबो, बोइर खाबो, तोड़बो, कांटा वाटा में फंसबो त बताहूँ मैं। बहू निकाले बर आही। सब चीज। हाँ। सब चीज जानकारी दूंगा। तो चलो संगवारी हो, आप लोग वीडियो में बने रहो। खेत घूमे जात हन, चलो अभी तब अभी भाई ह लेगही हमन ला घुमाए के लिए, ठीक है। तो खेत में जाके फिर मिलथन, या फिर आप मन ला दिखाऊँ एती के अउ नज़ारा मन ला, यहाँ साथ साथ अपन वीडियो में बने रहू। फूलमां से भी मिल डले हन, आप मन ला भले नहीं मिला हो, पर मैं फूलमां से मिले हो, काबर कि थोड़ा जल्दीबाजी में रहिस फूलमां ह तको। तो फूलमां से मिल डले हन, ओकर बाद ना हमन फिर से खेत जाए के लिए निकल चुके हन। तो देखो पूरा हरा भरा नज़ारा लगत हे, खेत मन अभी बोआए हुए हवय। तो फाइनली अब मैं ह खेत पहुँच चुके हूँ। देखो सब साइड में मस्त हरा भरा नज़ारा है और खेत खार है मस्त। और ये तरफ हमन ह गाड़ी ला खड़े कर चुके हैं। पति देव और भाई मन ह जाए के शुरू कर चुके हैं। और ये तरफ देखो फूल पापा मन कुछ बो हे, धान वगैरह कुछ बो हे। और ये तरफ ले मोला जाना हे, उबड़ खाबड़ रास्ता है भैया खेत के। देखो, ये देखो, हतना हरे हमर फूल पापा के खेत, और ये तरफ भाई और पति देव जात हे, तो चलो फिर महू जात हूँ। संगवारी हो, अब हमन हमर तिवरा के खेत में पहुँच चुके हैं, तिवरा तोड़े के लिए आ हन, तो चलो आप मन ला मैं तिवरा ला दिखात हूँ, ते काट ठन दिखात हूँ आप मन ला। ये देखी, ये देखो तिवरा, एमा फल भी लग चुके हैं। ये देखो, मस्त खा के देखथन एक ठन। दो का? दे। तिवरा में फल लगथे, पर फूल के फल लगथे ना, मस्त मीठा है। तो ये देखो संगवारी हो, ये हरे तिवरा के पौधा मन हरे। ये दे तिवरा मन मस्त फले फले हे, देखो पके पके भी हे। ए तरफ देखो हमर पति देव और भाई मन ह तोड़त हे बोइर, मतलब झरे हे ते बोइर ला ए मन ह बीनत हे। कैसे जी? हाँ। जा। तो देखो, ओ तरफ भाई ह गे हे बोइर ला झराए के लिए। अब ए तरफ पति देव ह बोइर मन ला बीनत हे। एदे पके पके सब बोइर मन हेवे नीचे मन में, त मस्त मीठा हे करके बोलत रहिस हे। तो ये देखो, एला देखो कैसे करत हे, झोला में डालत जात हे। कैसे करत हे? एक झोला ले जाना है आज पूरा। हाँ। खेते मा कुंडत हे टूरा हा। कैसे झाँपात हे जी? वो देखो, हमर भाई तोड़त हे, वो दे। अब्बड़ ऊपर में हवय बोइर हा। बहुत मीठा है ना जी बोइर हा? हैं? ले न एक ठन चीख ना। एक नंबर मीठा बोइर हे। ले चीख ना। वो खावत रेस लगथे पहिली ले। हाँ, झर्रा, झर्रा। वाह। डंडल धरे टूरा हा। कहाँ है? त संगवारी हो, मैं तिवरा मन ल तो तोड़ डले हव। एदे इसने उखान के लाहूँ, आप मन ल दिखात हव। ये देखो, यानी पूरा फल मन अभी लगे, त एला उखान के ला डले हव। काबर कि एकदम ज्यादा धूप हे, देखो बहुत ज्यादा धूप हे। मैं ह थर्रा गे रहेंव धूप म। अउ पति देव ह देखो एक क्यारी, मतलब आधा क्यारी हे पूरा। ये दे, इतना बड़ बड़ हे बोइर मन ह। ये देखो बोइर, बोइर। मस्त मीठा है। मैं कल आग तोड़े हूँ, ये मैं तिवरा उलट डरहूँ, काबर कि ओती तो धूप हवय, त कतना धूप म खड़े रहूँ, है नहीं, बैठ बैठ के। तेरे कारण मैं कल ला ले हूँ, ये मैं उलट लूँ, त नहीं तिरक दूँ, है नहीं। तो चलो तिवरा मन ला तोड़ लेथन, हाँ। संगवारी हो, देखो ये थक के पूरा बैठ गए हे अउ अपन काम में लगे छुए हे, मतलब छोड़ना नहीं है आज जीवर। कैसे? नहीं, नहीं, बिल्कुल नहीं छोड़ना है। फुल तिवरा अउ बोइर के उतलंग मचावत हे यहाँ पूरा तोड़ तोड़ के। एक झोला हे अउ एक झोला एकर भाई पकड़े हे, ओला बाद में दिखाहूँ आप मन ला। तो देखो कतना मगन होके तोड़त हे। ये देखो, काबर कि खेत खार में तो आए नहीं, अउ आ गए ना तो उतलंग मचावत पूरा। मचाना भी चाहिए, मचाना भी चाहिए। बंदर की तरह। वाह, बंदर वंदर नो हन जी। जैसे बंदर तको आथे ना खेत में एकदम, "मिलिस रे," ऐसे करके, ओसने टाइप के एला भी ओसने लगत हे। तो देखो ये तिवरा तोड़त हे। कैसे मोटी? मजा आवत हे? बहुत, बहुत, बहुत मजा आथे मोला तो। मैं लगभग मैं हा 6-7 साल के बाद में आत हूँ फूल पापा यहाँ पर। अब मैं तो एकदम ही ज्यादा थक गया हूँ, बोइर तोड़ तोड़ के अउ तिवरा तोड़ तोड़ के। तिवरा तोड़ेच नहीं हस, तिवरा तोड़ेच नहीं हस। तोड़े हो ना? एक दू ठन तोड़े होबे, बहुत हे। बोइर बस तोड़े हे। जितना भी तोड़े ना संगवारी हो, एला मैं हा आधा ज्यादा मैं तोड़े हूँ, होशियार बनत हे। अच्छा। अच्छा। मोटी नहीं तो। तई हा सबुर कर देथे, तान मैं हा बैठे रहूँ। तो चलो संगवारी हो, आप मन ला वीडियो में बने रहो, अउ खेत देखाबो, चना वाले भी खेत में जाबो बोलतिस भैया मन हा, चना वाले खेत में भी जा सकत हन। अउ कहाँ जाबे? नहीं तोड़े हन पूरा। अउ तिवरा भी मतलब पूरा कुछ कुछ तोड़े हन। तोड़ाए नहीं है, अउ थोड़ा तोड़बो करके बोलत हे, बहुत सारा ले जाबो बोलत हे। तो चलो आप मन ला खेत के नज़ारा अभी देखे हुए मिलही आप मन ला आगे। बोइर के नजारा देखे हो, कतना बड़े बड़े बोइर हवय। कैसे जी? ए ना डोकरी बोइर ला धरे, डोकरी बोइर ला। बोइर बहुत ज्यादा मीठा लगथे। ये कच्चा वाला बोइर खाथे, मैं ऐसने टाइप के बोइर खाथों, एकर में ऐसे दोनों टाइप के मिक्सिंग हे। मतलब अलग अलग झोला में अलग अलग प्रकार के बोइर हेबे। मोला ऐसने वाला पसंद है, तो मैं ऐसने ऐसने उठाहूँ, एला तोड़े के जरूरत नहीं, नीचे डहान गिरे रिहिस तेने हरे हा। ओला कच्चा ले तो बोइर ला ना तोड़े लगथे, गिराए लगथे, झर्राबे लगथे। तो वो वाले बोइर हे का भाई लेके गे हे अउ तोड़े बर गे हे। संगवारी हो, खेत वेत तो घूम डरे हन, तिवरा भाजी, तिवरा तोड़ा गे हे। अउ पति देव देखो का ला हे, धनिया पत्ती। फर वाले धनिया हरे, एक नंबर खुशबू हे। ताजा ताजा। ये तो ओरिजिनल। बुके असन दिखत, बुके असन। ये लो आपके लिए। अच्छा, thank you. तो यहू तो डलिस अभी बिहान हमन ह, का बोलथे ना, तिवराच के खेती म हन अभी। तो अभी हमन जाथन घर, हाँ, तो चलो फिर अभी घर चलथन। एकदम हुदू खादा के रास्ता है दादा, मतलब खेत हा, खेत हा खुद वैसे हुदू खादा की रथे, है ना, मिट्टी रथे करके। तो संगवारी हो, खेत वेत भी घूम डरे हन, अउ फूल मैं अभी अभी गे रहे हूँ। ओकर बाद ना अब हमन जाथन घर, कार की बोइर तोड़ा भी तोड़ा गे हे, अउ मिलना भी हो गे। तो ओकर बाद हमन सीधा घर जाथन, कार की बिना नहाए धोए ना हमन आए रहे हन। तो अब सीधा घर जाथन, कार की अभी लगभग 1 बज चुके हे दोपहर के। अउ ओदे मोर भाई हे तो पीछू पीछू आत हे, वो हमर मन के साथ में। तो चलो फिर अब सीधा घर जाके फिर आप मन से मिलथन। फाइनली फाइनली अब हमन घर पहुंच चुके हन अउ पति देव ह अपन बोइर ओइर निकालत हे। त कतना कन बोइर लाए हन ना, चलो आप मन ला मेहा दिखात हूँ। अउ का का लाहन ना, उहू ला आप मन ला दिखात हूँ, खेत में का का तोड़े हन, ठीक है। तिवरा बोइर बस ला देखे रहे हो, अउ का का तोड़े हन, उहू ला दिखाऊँ आप मन ला। तो ये देखो संगवारी हो, पति देव ह लग गए हे बोइर मन ला निकाले मा। त ए तरफ ए ह डिक्की मन में ला हे। बनाबो बोइर के चटनी। ओहो। तो ये देखो, एक टप तो यहाँ पे होइच गे भैया बोइर हा। ये देखो, अउ मैं हा कुछ तो ये तिवरा मन तको तोड़े रहे हन, तो ये तिवरा मन भी हे। अउ ये देखो, एमा डिक्की में भरे हे, आधा एक डिक्की रहिस हे, ते मा अतना कन निकाले तभी हो गए हे। ये मन पूरा मोर बोइरी। कैसे? हैं? हाँ, ये मोटी बोइर। वो एमा झोला में भी हे, तिवरा हे, अउ ये देखो, ये हरे चना बूट। कैसे जी? चना बूट। ये देखो, मस्त हरा हरा खेत के वाले चना बूट भी हे, ताजा ताजा। अउ धनिया भी हे। एमा ला ना अभी उलद के देखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, ये देखो, अतना कन लाहे बोइर ला, पूरा एक टप हे वाले टप में, कुछ डोकरी भी वाले बोइर हवे, मतलब कि एकदम ज्यादा पके वाला। अउ एमन सब मोर लिए हरे कच्चा वाले बोइर ह। अउ ये हरे चना बूट, ये देखो, मस्त हरा हरा हे चना बूट, ताजा ताजा हे, अभी धोवाए नहीं है। एमा का कथे, दवाई छिड़काए रथे ना, तो ये थोड़ा खट्टा लगत हे, तेला थोड़ा से धोए लगही। तो ये हो गए चना बूट। चना बूट ना हमन ज्यादा कन नहीं तोड़े है, काबर कि बता देत हूँ, एमन पति देव नहीं, पति देव नहीं, ओ भाई अउ प्रवीण, एमन है ना चोरी करके एमन दूसरा खेत के तोड़िस हे, ओ फूल पापा खेत में नहीं रहिस हे। अउ ए हरे चोरी करिस तुम। अउ एती हे झोला में धनिया पत्ती, ये देखो, बहुत सुंदर, मस्त सुगंध हे धनिया में, एकदम अच्छा हे। चटनी पीसबे ना एमा, मस्त लहसुन मिर्ची डाल के एक तरफा लगही एकर पताल के चटनी हा। तो ये हरे धनिया जो अतना कन, तो अभी तीन ठो चीज आप मन ला दिखा दे हूँ। अउ हवे तिवरा, तो ये पूरा ये झोला भर में ना, एमा पूरा तिवरा हेवे, पूरा तिवरा हे। एमा कुछ तोड़े भी है ना, कुछ ऐसने डंगाल वाले भी रख डले हन, काबर कि ऐसे पकड़ पकड़ के खाबे ना, तो बहुत अच्छा लगथे। वैसे में फल में खाबे तो उतना मजा नहीं आवे, जब तक ये डंगाल नहीं रही तब तक। तो ओकरे कारण मैं डंगाल में ऐसने तोड़ के खाऊं करके मैं हा ऐसने तोड़ डले हूँ अपन लिए। पापा बोलत रहिस, कुछ कुछ पोची हे, तेला काबर ला दे हस, ऐसे करके बोलत रहिस, काबर तोड़े हस, ऐसे करके। अउ को खातिस, ऐसे बोलत रहिस हे। तो संगवारी हो, आप मन ला मैं सब्बो चीज ला दिखा डरे हूँ। संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ह बस अतने तक रहिस हे। तो आप मन ला खेत वाले ब्लॉग वीडियो ह कैसे लगिस हवय, आप मन ला खेत घुमावत हे, तेला जरूर कमेंट करके बताओ। और वीडियो पसंद आ गई होही तो लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। अगर अतना दूरी हमर वीडियो ला देखी डले हो संगवारी हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो हमन मिलबो संगवारी हो फिर से एक नया ब्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, बाय बाय।